बड़का साइड बड़े ओ 4-5 लाख काम हो जाए। चले के बतिया के काम ले लिया काम शुरू कराइए दिया। हाँ चल ही ले लिया। हाँ चल बहुत बढ़िया साइड बड़े। बाप रे बाप इतना बड़हन साइड पे रोड पर से लेके हिहवा ले लंबा चौड़ा बहुत बड़हन बा। माने काम मिल जस अगर काम सेटिया देते न तो बुझ के पैसा कमा के हमनी के राजा लाल हो जाम सल्लाह। है जी साइड कॉल जरूरी सब सामान काजी प्रणाम। प्रणाम प्रणाम का जी। और वो फोन कर लेनी हो। हां फोन तो ढेर लगा कोइले बनी। बाप रे बाप बड़ी बड़का साइड बाजी रोड पर से लेके आ हिहवा ले है खाली लौकता हेंगो को के देखे को पड़ता है गिने के पड़ता है महाराज भी तो बारका तो बोरले बा साइड। बाप रे बड़का ऐसन बड़का बा महाराज। ऐसा नहीं बहुत चकार का बड़का टेप वाले बा। आइबो। हां ली ए महाराज टेप का होई जानता नहीं। हां जे रोडवा पर से ढुलता नु हमार घरवा की ओर आवता आ जब देखो तो बड़का साइड बड़का तो बढ़ले बा वो गोरिया पर फाट जाता। ए महाराज और टेप रखले बनी कि साटे के काम है। बे महाराज हमनी के मिस्त्री है सब महाराज। अच्छा टाइल्स मिस्त्री। टाइल्स मिस्त्री हां फोन कइले रहनी। हां कलवा फोन कइले रही हां तो उहे नु कहला हम त बुझने के सूट बूट लगा के चलल बनी लोग अति एके कहीं फाट कोई लोग त टेप चकार का। ए महाराज रोग बात जो आइया से नेव देले बनी नु 3-4 बंडल टेप लाग गइल बा। अलो गड़िया में टेप मार दी लगा। और का कइल जाई काम करे के पड़ेला। अच्छा आई फ्रंट के जन प्लास्टर होता आगे देखले ओके देखनी हां त खाली एकर ऊपर से नीचे ले 2 मंजिल ई फ्रंटवा क्लियर करे के बा। आ जैसे ही खत्म होई तो अगिला का त खाली फ्रंट के बतिया ही कि पूरा काम क दे त कितना रुपया लागी। रोग 25,000 रुपया लागी। 25,000 में रोड टाइल्स लगा दे। एकदम फाइनल फाइनल टच देवे के पड़ी। एकदम फाइनल टच कहीं से कोनो दिक्कत नहीं मार हमनी के काम में। पैसा रौरा जायज मंगले मन वैसा मुलाई नहीं कर। हां अब 25,000 में टाइल्स लगा के फाइनल टच हमरा के दे दे। एकदम फाइनल फाइनल कर दे एकदम फाइनल का भाई एकदम फाइनल। डायरी एगो कॉपी लेके आओ ये बतिया लिख के बता दे जानन क्या होला। पिछला बेर काम करवानी नु तो लास्ट में मिस्त्रिया प्लॉट में हां लागल को है कि ना हेतना पैसा भई। हाँ, सोचने कि ऑप्टिर जोन काम कराओ तनी तो जोन बात होई लिखित होई। ठीक बा डरिया में लिख के साइन कर दम नु। लिख भाई लिख तो ना हम लिख देता नी डरिया में लिख के साइन कर दम नु। हां हां तो ई होई कि 25,000 में रउरा ठीका ले लेबानी कामवा लास्ट में 25,000 हम देबियो जान ले। एकदम महाराज देख गया लिख देता नी कि काम टाइल्स का 2 मंजिल का काम 25,000 में का नाम हो। हमारा नाम निशु है। निशु और गोलू गोल्ड दोनों आदमी ठेकेदार 25,000 में 2 मंजिल का काम करके फाइनल टच देंगे करके फाइनल टच दे। एकदम देंगे। अब देख ये साइन तो नहीं कर देख कौन बोलते थे दोनों कोनी तोने ना ना रोरो कदी ली ना मारा साइन कॉल बड़का बारी बात बा। फाइनल हो गई कि 25,000 में रउरा एकदम फाइनल टच करके देम टाइल्स लगा के चकचका के एकदम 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 ठीक बा नु। तो कल से काम पर फिर जाई। हां हां ठीक बा हम निकाल से आओ तनी सब कल से आई काम पर फिर सुनी ना बलुआ अलुआ गिरवा ले सीमेंट बालू टाइल्स वाइल्स गिरवा ली। माने टाइल्स आ बालू आ सीमेंट हम गिरवाई तब महाराज हमनी के खाली मजूरिये नु बताइनी ऐसा। है क्या लिखल बा। ए महाराज लिखल बा ए महाराज मत कही सुनी हमर बा लिखल बा कि टाइल्स लगा के 2 मंजिल का काम निशु और गोलू देखिए फाइनल टच हमको दीजिएगा। देखिए हाला मत की बात समझी। हाँ। हमनी के कहे के मतलब है कि केहू से पूछेम त टाइल्स के मिस्त्री से पूछेम हां तू अपन मजदूरी नहीं बताई कि अब रुआ कहेम कि सीमेंट हम ही लगाई। ये बात रउरा कहनी है कि हम मजदूरी हम करेंगे पे लिखवाई नहीं है रउरा साइन क के नहीं देला बानी। रुआ इतना घर के काम करैनी हां सब बुझता नहीं है। और रुआ घर में लेबर मिस्त्री काम करता ठेकेदार काम कोनो करता बहस ना पहले बात सुन लो कि साइन क के देला बारो बबुआ आ कागज पर साइन अगर क देला बारो तो हम लीगल एक्शन ले लेम। टाइल्स लगा के देवे के बा फाइनल टच ना सीमेंट देम ना बालू देम ना गिट्टी देम आ ना टाइल्स देम। कल टाइल्स गिरावलो आ काम शुरू करलो आ फाइनल क के दलो जल्दी निकललो जल्दी आ कल काम पर भीड़ चलो तुरंत भीड़ चलो चलो जालो आ काम पर भीड़ लो। अभी टाइल्स आजे गिरा लो एगो बात सुन लो डिजिटल टाइल्स लगे के चाहिए डिजिटल चलो लो। हम देखो तानी क्वेश्चन टाइल्स लगावत रहलो ना तो जानत रहलो नु कानूनी कार्रवाई करे लिखवा लेले बानी हो। चल चल ये लोग के उपाय तो कोई देले बानी।
काम तो कैसे हमनी के करावे के बाद ऐसे के साइन कोइले बानी सब आ पैसा तो बा ना आ उस सर मालिक कहता कि बोले गंगर मारा के दो लोग लेकिन काम हमारा होए के चाहिए देखो हमारा उपाय बा कौन उपाय जानते रे का चोरी करेगा हमनी के हो बढ़िया पैसा ये सर चोरी को के सर के काम सधा दिया हां आ पैसा डाल दी फेरा में साला एकदम बहुत खचरा बा चल हमनी के चोरी के प्रोग्राम बनावल जाओ एकदम ना तो बहुत बड़का ही ठेकेदार चल हमनी के चोर बने के पड़ी इमे तो कुछ बा होइए ना हमनी के साला गलत घर में चोरी करे आए बनी सर ये अब तो ढूक गई बार अब जोन बात तन चुपचाप उठावा चलो सन दे मत ढाओ ओए ओए सोना के घारा होता साला टे बचू है ना हमने तीन बार सब एक आदमी होने भाग गई बाकी होने कोना में गाड़ी होने अगर कोना में ना होई तो कहीं भारी खाती नहीं किसने बताओ देखिए हम चोर है लेकिन ईमानदार है जन्नी एकदम कोना मर्द भेग में चोर धरी मेरे को धरी हां चल ऐसा चुपचाप थोड़ी आओ तनी आओ तनी अरे बाप रे बाप जान बचल तो भाग भाग से एया हमनी के बस के चोरी बाना जान तरी हां सबसे बढ़िया बा मोटरसाइकिल छिनैती कोई दे जान तरी मोटरसाइकिल छीने में बहुत ज्यादा फायदा बा दूगो तीन गो छीनल जाई लाख 1.5 लाख के काम बन जाई आ जवन के कामो कर दिए सब हो जाई ना भाई ओ हमरा से चोरी चकारी ना होई ओसे बढ़िया हम चल जाम सूरत काहे का हम ठेकेदार के काम करनी आ जानते बारे कि हमर ठेकेदारी निमन चलेला ऐसे निमन बाकी चोरी छोड़ के हमनी के भाग चले के सूरत आ वही जे चल के कमाइल जे तो अपने दूसरा से ही काम कराई देले भुला जी अपनी आज कहीं मान लो 3 साल बाद अनी से ना फिर खोजे लागो तब अरे वो घड़ी के बाद वो घड़ी देखल जी अभी के तत्कालिक मैटर हमनी के भागे के हमरा से तो जानते रहे गांव फाड़ दी साल आई हमनी के घर दुआर सब साला बेचे के एकर काम करे के पड़ी तो साइन कइलो तो भोग छोड़ ना चल जा चाहे गाड़ी छीन चल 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 के भाग यहां से चल आज सूरत हमनी के ट्रेन धले बुझले कि ना चल